जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। स्वागत हे लायरा सीजी ब्लॉग में। तो कैसे हव? सब बने बने हव ना? मैं भी बने हव संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमन हा सब झन मिलके पूर्वी घर आहन संगवारी हो। पूर्वी के सट्ठी होत हे तो काम वाम करन लगत हन संगवारी हो। और ना, ब्लॉग में बने रहू, चैनल में नया हू, चैनल ला लाइक कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू। और दिखात हव एती सब हा। तो ए दे संगवारी हो देखो, और ए पूरा पूड़ी उड़ी बनत हे संगवारी हो, ए डहान ए दे, और एती बनत हे पूड़ी। ए दे सब लइका मन भिड़े हे संगवारी हो, ए दे चपके बर। हमन साने हन आटा ला, अउ काकी एती गुड़ एहे करत हे मालपुआ रांधे बर, ए दे ना काकी। अउ दीदी ह एती खीर बनावत हे, ए दे, अउ काकी गुड़। तो चलो संगवारी हो, महू हा चपकन लगहूँ, काबर जल्दी जल्दी निकलत हे पूड़ी ह, ए दे। तो संगवारी हो, ए तरफ बनत हे चीला, हमर बलबला चीला दीदी बनात हे ओदे। और ओदे बनत हे पूड़ी। अउ सब्जी वब्जी सब सुधरा गे संगवारी हो, आप मन ले दिखाहूँ। सब्जी में बनही भाटा, आलू, गोभी और चना और दाल बनही संगवारी हो। अभी पूड़ी बनत हे। अभी पूड़ी बनत हे। ए राधिका, ए नोनी खाना खात हे। का सब्जी हरे? बरी आलू हरे, मैं भी खाए हूँ। अब एक खबड़ी हे, एक खबड़ी जाम खाए बर दम जाम खावत हे। हाँ। तो संगवारी हो, मैं उनकर यहाँ से आए हूँ, मतलब लगभग 3:30 बजे आए हूँ संगवारी हो घर। और नहीं धो मांजी हूँ, पूरा पानी वानी भरे हूँ संगवारी हो। सुबह तो नल नहीं आए रहिसे, तो अभी अइसे नल हा, तो अभी भरे हूँ संगवारी हो पानी कांजी। और उनकर यहाँ खाना वाना तो रोटी बने रहिसे और सब्जी ह बनत रहिस हवय और बन गिस होही शायद खाना पीना ह। आज खवात हे संगवारी हो समाज ला, ओकर शादी के जो बचे रहिस ना, ओकर कार्यक्रम हे, तो ओकरे समाज ला खवात हे। तो पूरा समाज के आदमी मन वहाँ साथ दे लगे रहिन संगवारी हो, पूरा काम वाम करे ला। तो बने रहू आप मन, हमर समाज में ऐसे होथे। और कमेंट करके जरूर बताहू काकर काकर समाज में सब एक साथ काम करथे तेला। तो बने रहो संगवारी हो। और कल के बाद ना नेक्स्ट दिन सोमवार के दादी के खवाना पियाना है, तो वहाँ भी पूरा काम वाम करे ला पड़ही। अब ये हा लिपत हे अभी घर, देखो ये दे। पहली संगवारी हो आप मन ला दिखाहूँ और लगा दे खाना पीना। हाँ, तो खाए बर आ गे संगवारी हो, सब झन खाना पीना बन गे और बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, यहाँ पूरा खाना पीना है और ओ पास से देखो चौक पूरा है, वो दे अंधियार होथे। थोड़ा सा दिखा देत हूँ आप मन ला। ए, ए, चप्पल।